ढोका चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अँगाली। लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्कार चिलिम घर घरमा पाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। जिरयै डोटीकी माटी मेरी जन्म थात, पवित्र माटीको टिको पैरी लिया माथ। रुबस्या गातगो इजु मलाई भारी कर्जा, सकिन्या नाइ पुरा अर्न इजु तम्रो चर्चा। यो मेरी डोटीकी माटी संस्कृतिकी कली, रुबस्या पैरन धेकी दुनियाँ झलिमली। अपी नाम्पा सैपालमा पर्भातकी लाली, शिवका जटाकी गंगा सुसाई सेती काली। डाँफ्या रंग फेरिरन्या कस्तुराकी बिना, बारसिंगारे मजुरकी लालझाडीकी चिन्ना। स्वर्गकी अप्सरा जसी खप्तडी पाटन, दुनियाँ सोराइकी मरु पिरता साटन। मनसुली निउण्याकी सेरी मदेशकी थली, गौँघोका मधुर कोद्या पहाड उकली। स्याउ उसाइ सुन्तला उसाइ आमिलाका खात, कश्मीर्या ओखड फोडी सिराउलाका साथ। बोली छ न्याउलीका जसी बसन्त मासकी, भड्डुका गतानी डुब्का जिउनारी खासकी। विसु त्यार सुदूरका उगाड्डी छ दार, भौतै छन् सुदूरका कुनका तिउरे तिवार। हरेली संक्रान्ति न्याइकी न्याइको ओल्क्या त्यार, गोरा तिर्त्या बन्ढुनिकी भौती चमत्कार। श्रद्धाका श्राद्धसित पितरकी पूजा, दुर्गा माईका नौरताले भरी लिँदा उजा। दशैंका दोसरा दिन है 22 भैलाको रीत, भली सिस मेटी तिस गाउनु भैलो गीत। कौवा त्यार कुकुर त्यार लक्ष्मी गाईको पूजा, मखमली बैनाले पैराई भौल्यानकी उजा। मैसिर देउताकी जाँत देवी माईकी गात, पुर्खाकी संस्कृति जिउनी छनै हाम्रा साथ। पुसमा भुवाको पर्व डोटीका गमाज, भौती रंगी चंगी मेरी सुपकी समाज। माघमा मकर मेला गंगनानको खल्को, सेल माणा निसोस्या बट्को हृदयको झल्को। फागुन होरीको त्यार रंग भुली गैला, चैतमा भौल्या रे ददा दिदीबैनीका दैला। यै त हो धर्मको दैलो स्वर्ग जान्या सिँढी, मर्न्या होइन सर्न्या रीति भविष्यकी पिँढी। यो माटी दयाकी खानी अन्यायकी काल, भौती ठुला छिणा छन भौती छन ताल। भीमदत्त दशरथ चन्द एनडी प्रकाशकी, गीत लेखुँ रामायण सरी यै जोली हाँसकी। अखण्ड सुदूर मेरी उदार भावना, सुकिला मनका बीच भलाइकी चाहना। फुल्याकी गुराउँसे फुल रंगी रानी वन, यार्सा गुम्बा जडीबुटी इसै माटी छन्। टुरिस्ट घुम्दाकी आउना सुर्ता माणी तेरो, हे इजु बिछोड नहौ कभै तेरो मेरो। सगुनकी सरस्वती लगनकी बढाइ, हौसिया छलिया नाच कान चढाइ चढाइ। इजुकी लडेली भाका फाग्धुमारी भइन, हुड्केली रे न्याउला रानी हेरी आउनी चैन। नलेखुँ खचपची हुँदी मन रोकिन्या नाइ, महिमा गाउन त इजु कभै सकिन्या नाइ, महिमा गाउन त इजु कभै सकिन्या नाइ। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। जीरयै डोटीकी माटी शीर्षक राखबर देउडा साहित्य रतन देउडिया केशव पाण्डेय आँसुजीले भागेश्वर गाउँपालिका 5 चुल्ल डडेलधुरा बठै लेखी पठाएको रचना थ्यो। भौत भौत धन्यवाद देउडा साहित्य रतन केशव पाण्डेय आँसुजीलाई। खुबै निको रचना, खुबै निको भाव, विचार, आखर हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले भौत भौत धन्यवाद छ। हुक्का चिलिमको आजको श्रृङ्खला सुण्नैकिलाई तमले लगै रेडियो खोली बस्दिया हुनाले तमर लगै चिउणाइकी बलाइ छ। 8:40 सम्म आज लगै सदानकी जनी सँगै बस्दिया विशेष बिन्ती लगै छ। देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना सुणाउला, एक गीत लगै सुण्ला, कज्यै कुरडीकानी लगै अर्ला। रेडियो महाकालीको उत्पादन हुक्का चिलिम, रेडियो महाकालीका सँगसँगै रेडियो सुदूर सञ्चार बेलौरी, रेडियो युनिटी डडेलधुरा, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला बठे लगै सुन्न सकिन्छ। कोही कार्यक्रम सुन्न छुटाइहालेले इन्टरनेटमी, युट्युबमी गैबर हुक्का चिलिम खोजेले कसै लगै दिनको कार्यक्रम कज्जे लगै सुन्न सकिन्छ। देउडा साहित्य रतन पिर्तबहादुर बिष्ट प्रितमजीको एक रचना छ, मानपाया पगडी मिली सबैको प्रसाद शीर्षक राखबर तिलकपुर कञ्चनपुर बठे लेखराइछ, रामपुर खलामा बैतडीको जरमथलो। मानपाया पगडी मिली सबैको प्रसाद, फुलभाडी सुटाइले हुन्छे कोपिलाका साथ। साहित्य रतनकी माला डोट्याली कोसेली, हुक्का चिलिमको मान संस्कृतिकी ठेली। 12 जना वरिष्ठलाई थप गर्याको मान, हुक्का चिलिमको न्याय नौ जिल्लाको सान। वरिष्ठ देउडिया संगी 45 जना, फाग सगुन देउडिया कति सबैलाई सम्झना। हम भया साहित्य रत्न दया माया पाया, जनसुकै मूलका पानी पिपलका छाया। फुलफुली सुकेर झान्या फुल्या हो कोपिला, पत्ता नाइथि परानीको थोक्काइ दिनको चोला। विवेक हुन्या मान्स चोला, नहुन्या गोरबाछो, खान्या पानी मैलो गद्या, बर्खा भलको राछो। स्वर्गीय लोक भानुभक्त छन् लक्ष्मी प्रसाद, संस्कार बाइझान लाग्यो आइगै काली रात। आफ्नी पछ्याण जोगाउनाकी सबै लागि पड, पुर्खाले दियाको नासो जन हालौ खड्ड। कति आया कति गया यै धरतीकी कोल, परम्परा संस्कृतिकी गरौ जन मोल। जसी हाल गौमाताकी उसी मतारीकी, विकृति फैलिन लागि समुद्र पारीकी। कोथलाभरि धन्यवाद रेडियो महाकाली, मानपगडी सिर उपर सौ सपथ हाली। धन्यवाद संयोजक ओम प्रकाश ओझालाई, हुक्का चिलिम जन्म दिने डोटेली ध्वजालाई। संसार उच्चो सगरमाथा सुदूरको सैपाल, हुक्का चिलिम अभिमान हिमाल पहाड माल। कोइ संगी पराया भया डोटी रत्नमाला, चोरले चोर्याको हो कि मेरा सुनका बाला, चोरले चोर्याको हो कि मेरा सुनका बाला। देउडा साहित्य रतन पिर्तबहादुर बिष्ट प्रितमजीको रचना थ्यो। पेसाले अधिवक्ता लगै हुन्, वकिल लगै हुन्, पूर्व क्याम्पस प्रमुख लगै हुन्, पाटन बहुमुखी क्याम्पस पाटन बैतडीका। हुक्का चिलिमलाई सदान सदान रचना लेखराख्दान, यो खुबै निको रचनाकिलाई लगै बहुत बहुत धन्यवाद छ। इसरी है आउना दिनमी लगै आजि आफ्नो रचना कोसेली पठाउनाइ रया, सहयोग अद्दाइ रया विशेष बिन्ती छ। विवेक हुन्या मान्स चोला, नहुन्या गोर बाछो, खान्या पानी मैलो गद्या, बरिखा भलको राछो। खुबै निको रचना थ्यो। शुभकामना सञ्जाललाई मिटौँ मनको मैलो शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार गणेश जोशीजीले गड्डा चौकी कञ्चनपुर बठे लेखराइछ। भोपुर बझाङ पुर्ख्यौली घर, अच्याल गड्डा चौकी बसाहन रे लेखराइछ। हुक्का चिलिम नौरङ्गी फुल फुल्या एकै बारी, हामी सबै श्रोता एफएम ओम कर्मचारी। शुभकामना मलाई पुग्या हुक्का रड्डा रड्डा, सुणिरन्छु महाकाली बौड रखी गड्डा। कोयलीले बसन्तमा अर्छ तेरै सिखो, एफएम बज्या सयौँ हजार हुक्का झिक्कै निको। पुरानो पुरानै निको, नयाँमा नक्कल, आफ्नो भेष बिर्स्याकी भाका हराउँछ अक्कल। आफ्नो बोली आफ्नो भाषा, निको आफ्नो माटो, ध्वनिका तरङ्गबाट बैरा रेल्ला बाटो। शब्दसँग शब्द जोड्या बन्या एक सिर्जना, झरनाको निर्मल जल मेटाउने तृष्णा। लोभ मोह माया मद यी कलिका अर्श, विकृति विलय बढ्या दुख भन्नु कि हर्ष। समाजमा लुक्याका बिमार बोल्न्या चिलिम नली, 11 खुटी सारी हुक्का 12 पथ कल्ली। एक बसमी गुटी मुटी, दुईमी हुक्का नाची, हाँसी हँसाई जियै चिलिम जुग जुग रयै बाँची। आफ्नै भेषभाषा निको, महतारी बस्ती, 9 जिल्लाको सुदूर पश्चिम, फुल्की भाडी कस्ती। माउड्या ठालु भला दिमी, ज्या भन्यालै एकै, सर्क बादल गड्क्या पन पानी पड्न्या ठेकै। हुक्का चिलिम कृष्ण रूपी, भक्त हमी तमी, एक दर्जन बरस पुग्या, अब क्याको कमी? दशैं गयो दुत्या आयो, गाउँघरमा सैलो, शुभकामना सञ्जाललाई, मिटाउ मनको मैलो, शुभकामना सञ्जाललाई, मिटाउ मनको मैलो। वरिष्ठ देउडा साहित्यकार गणेश जोशीजीको रचना थ्यो। भोपुर बझाङ पुर्ख्यौली घर रे अच्याल गड्डाचौकी कञ्चनपुरमी बसान वरिष्ठ देउडा साहित्यकार गणेश जोशीजी हुक्का चिलिमसँग 2065 साल बठै छन्। 2065 सालमी मलाई निकेरी फाम छ, सुदूरपश्चिमको सबै निको गीतारु खोज्या प्रतियोगिता भइथ्यो। तैमीका सहभागी मित्र हुन् गणेश जोशीजी। मसँग तैमी सहभागीको 90 जनाको, के भन्नान, नाउँ लेखेको फाइल छ। आज लगै म कज्जे पल्टाइबर हेद्दौ तामी सबै टुप्पामी डोटीरत्न वीरबहादुर बिष्ट विवशजीको नाउँ धेकिन्छ, जो आजसम्म लगै लगातार हुक्का चिलिमसँग छन्। अर्को नाउँ वरिष्ठ देउडा साहित्यकार गणेश जोशीजीको धेकिन्छ, जो 2065 सालबठे आजसम्म हुक्का चिलिमका सँग छन्, साथमी छन्। बहुत बहुत धन्यवाद यो साथ रे सहयोगकीलाई वरिष्ठ देउडा साहित्यकार गणेश जोशीजीलाई। मेरो लगै शुभकामना तो चिलिम चढीलाई शीर्षक राखबर अमरगढी नगरपालिका 7 सल्लागाउँ पोखरा डडेलधुरा बठै वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीले लेखिराइछ एक रचना। 11 वर्ष पुरा अरी 12औँकी घडीलाई मेरो लगै शुभकामना तो चिलिम चढीलाई। 2065 साल असौजका 23 ओमजीले न्वारन अरी राख्यो तुलाइ ऐस। झकझकानी सजिरयै फनक्क फन्कियै सुदूरका नवै जिल्ला तो हुक्का घन्कियै। नैचा चिलिम काँसाकी हो, चाँदीका छन् खुट्टा, मल्तिर मिलाया काठ, कोरीबर बुट्टा। तैमाथि राखबर हुक्का खुबै सजायाकी, नलीले गुडगुड अरी ओमले बजायाकी। निङलाई सजाये नली चाँदीका खोपाले, कुल्फी पितलकी मिलाई बनाया शोभाले। गाड गुडगुड लेक कुइडो हिमचुलीमा आगो, संस्कृति बचाउनाकी आब सबै जागो। सर्की न्युति बाड हाल्या सर्खायो बाडले, सम्राडीका गोइरा होइया चिलिमका चाडले। 12औँ वर्ष लाग्यो हुक्का अद्दाउ व्रत बन्द, संस्कृति संरक्षण अरौँ विकृतिको अन्त। सब चिज पुरानोइ निको, नयाँ त खाली हो, नयाँ फैसन विदेशको त्यो भण्या जाली हो। घुँडामा फाट्याकी प्यान्टु ऐलका त लाउन्या, पल्लीको आङडो गामन कति निको सुहाउन्या। ऐलको फैसन तग्दा बुलौज रे साडी, अद्द हड नाङोइ रन्या नै छ्याकन्या जाडी। गहना पुरानाइ निका कटुला हबेली, कण्ठश्री सुता लाउँथिन् सुदूरकी चेली। पुराना काँसाका थाल, पितलका लोटा, ऐल भाँडा स्टिलका, दुयै दिनमी टोटा। आब भाँडा प्लास्टिकका बजारमा सस्ता, काँसो पितल बेचिसक्या पडी जालो पस्ता। तामाका फोलाको पानी खान छाड्या जन, ऐल प्लास्टिकका फोला घर घरै छन्। तामाका ताउला लै साटी सिल्भरका ताउला, घरैखी धाराको पानी कोइ न जानो नहोला। चौतारा धर्मशाला पल्ली थ्या ठाउँ ठाउँमा, तिन पन सकिन लाग्या संरक्षणका नाउँमा। चौतारामी सिमेन्ट लाई बन्यो कुतकुतानो, रुख भण्या सुकेर जान्या भया घुतघुतानो। नै जान्या सर्कको पानी, नै त हावा जान्या, मैले अन्दाज तसोइ लाया। तम्ले कसो मान्या, मैले अन्दाज तसोइ लाया, तम्ले कसो मान्या। मेरो लगै शुभकामना तो चिलिम चडिलाइ शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीको रचना थ्यो। अमरगढी नगरपालिका 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुरा बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीलाई, खुबै निको रचना हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। 3 वर्षे वन विज्ञान फोरेस्ट्री विषय पढ्न चाहने विद्यार्थीका लागि खुसीको खबर। स्वच्छ तथा बालमैत्री वातावरण भएको दक्ष एवं अनुभवी शिक्षकद्वारा पठन पाठन गराइने, ई-लाइब्रेरी सहित आधुनिक पुस्तकालयको व्यवस्था भएको, न्यूनतम शुल्कमा अध्यापन गराइने, इमेल इन्टरनेटको व्यवस्था भएको, एकै पटकमा 40 जनासम्म प्रयोगात्मक कार्य गर्न सकिने biology, chemistry, physics तथा फोरेस्ट्री साइन्सको छुट्टा छुट्टै प्रयोगशाला भएको, गरिब तथा जेहेन्दार विद्यार्थीका लागि छात्रवृत्तिको व्यवस्था भएको, शैक्षिक क्षेत्रमा ख्याति प्राप्त श्री भाग्येश्वर माध्यमिक विद्यालय अमरगढी नगरपालिका 8 टाँटर डडेलधुरामा प्राविधिक शिक्षातर्फ सिटिइभिटीबाट सम्बन्धन प्राप्त 3 वर्षे वन विज्ञान फोरेस्ट्रीमा नयाँ व्यवस्थापनको साथ शैक्षिक सत्र 76-77 का लागि भर्ना खुलेको बेहोरा जानकारी गराइन्छ। सीमित सिट भएकोले तुरन्त सम्पर्क गर्नुहोला। आवेदन फारम वितरण 2076 असोज 17 गतेदेखि कार्तिक 1 गतेसम्म। फारम बुझाउने अन्तिम मिति कार्तिक 1 गतेभित्र। प्रवेश परीक्षा कार्तिक 14 गते बिहान 8 बजे। थप जानकारीका लागि जय प्रसाद जोशी, प्रधानाध्यापक, भाग्येश्वर माध्यमिक विद्यालय, टाँटर, डडेलधुरा। हुक्का चिलिमका सँग तम छौ रे तम सँगै छु म ओम प्रकाश ओझा। 11 वर्ष पुरा होइबर हुक्का चिलिम 12औँ वर्षमी छ। 28,000 है बर्ती गीति रचना हुक्का चिलिम बठै प्रसारण भया। सयौँ देउडा साहित्यकार मित्रले आफ्ना साहित्यिक रचना हुक्का चिलिमलाई दियो। हुक्का चिलिमका माध्यम बठै सुदूरपश्चिमको संस्कृति, सभ्यता, संस्कार, हमरो चाडपर्व, रीतिरिवाज, यो सब झल्काउन्या काम योगदान दियो। रे 7 लाख है लगै बर्ती गीति हरफ तमले सुण्या हुक्का चिलिम बठे। यो ऐतिहासिक कार्यक्रम बचाइ राख्दैकिलाई, यलाई चम्काइ राख्दैकिलाई देउडा साहित्यकार मित्र हर दिन अथक प्रयास अद्दान, आफ्नो दैनिकी मध्ये एक रचनाकिलाई आधा 1-2 घण्टा जति लगै छुट्याइबर हुक्का चिलिमकिलाई भणबर मेहनत अद्दान। बहुत बहुत धन्यवाद छ सबै देउडा साहित्यकार मित्रलाई, जैका कारणले हुक्का चिलिम आज 12औँ वर्षमी छ। प्रेमराज पन्तजीले अजयमेरु गाउँपालिका 6, न्यौली सुन्दर बस्ती, गाली टोल, डडेलधुराका मित्र, चिलिम चढी तु त है एक सुदूरकी गहना शीर्षक राखबर लेखराइछ रचना। 23 पैट असौजका मैना 65 सालमी चिलिम चढी जन्मियाकी कञ्चनपुर मालमी। संस्कृति बचाउन खिलाइ कदम चाल्याको, हाँसाइ खेलाइ चिलिम चढी ओमजीले पाल्याको। आठ पाँचको तेरो डाको सबैका घरमी, संस्कृतिको अस्तित्व छ हुक्काइका भरमी। परदेशीका रैबारलाई घर पुर्याउँछ्यै, ज्ञानगुणका कुरा लगै सबै सुणाउँछ्यै। बचाइराइछै फाग्दुमारी देउडा भाका सबै, यो तेरो योगदान हुक्का कोइ भुल्लैन कभै। सुदूरका पर्यटन ठाउँको गरिराइछै चर्चा, को तिद्दु सकलो हुक्का तेरो ठुलो कर्जा। स्वर्गभूमि सुदूरमी तेरो भयो बास, संस्कृति बचाली भणी तेरोइ मन्ना आश। बच्चा बठै बुढासम्म सबै तेरा साथी, 8-5मी सबै हुन्छे तोइ सुण्नाखी ताँती। युट्युबमी लै सबै तोइलाई खोजी खोजी सुण्ना, देश विदेश जाँ भयालै तेरी सम्राइ मान्ना। कलै हुन्छे हाँसो ठट्टा मिठी मिठी बात, दियैको छ चिलिम चढी सबले तोलाई साथ। चल्लिरयै चिलिम चढी पछा हाम लागौँला, यो तेरो जीवनको यात्रा शिखर पुगाउँला। कोइ सम्झँदा हुक्का तोलाई परदेश खाडी है, 12औँ वर्ष लाग्यो तोलाई कति ज्ञान बाणी है। तेरै गीत रन्काउना छन् रंगी वन पाखा त, अमूल्य छन् हुक्का तेरा गायकका भाका त। चिलिम चढी तु त है एक सुदूरकी गहना, जन्मदिनको लाखौँ लाख छ शुभकामना, जन्मदिनको लाखौँ लाख छ शुभकामना। प्रेमराज पन्तजीले अझै मेरो गाउँपालिका छ नेउली सुन्दर बस्ती गालीटोल डडेलधुरा बठै लेखिराइथ्यो। चिलिम चढी तु त है एक सुदूरकी गहना शीर्षक राखिबर भौत भौत धन्यवाद प्रेमराज पन्तजीलाई जन्मोत्सवका उपलक्ष्यमी यो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीले पञ्चेश्वर गाउँपालिका 5 जेबलकट्या बिसौना सोराड बैतडी बठे कोइ छौ कि चिलिमकी कोल यो चित्त बुझाउन्या शीर्षक राखबर लेखिराइछ। केही कुरा सोधन्या मन छ संस्कृति रुझाउन्या, कोइ छ कि चिलिमकी कोल यो चित्त बुझाउन्या। रूढिवादी यै धरतीमाइ संस्कृति छ मेरी, दुई कुरा पोखेर झानौ बाटो रौलो हेरी। क्याथाइ हो पिजास भन्नु, क्याथाइ भन्नु कुल्या, क्याइ गद्दा पशुकी बलि कसो धर्म भुल्या। नदिया पशुकी बलि भगवती मातालाई, ममताको शीतल छ कि कालिका मातालाई। कस्याँ चल्यो पशु बलि यै मेरा देशमाइ, कि साँच्ची कालिका आउँछे मसान भेषमाइ। कसेरी रुठिन्छ देउता, कस्याँ हुन्छ खुसी, कैले हो ल्यायाको चलन यै धरतीमा आइसी। देउताले भण्याको हो कि पशु बलि खानौ, भगवती भन्छे कि साँच्ची रगतैले नाउनौ। को रैछ यो चलन ल्याउन्या, क्याकी चल्या रैछ, हिन्दू धर्म पशु बलि क्याकी खन्या रैछ। नर पशु हत्या हिंसा कैले राख्यो रीत, कालिका प्रसन्न नभ्या नाइ हो निकी थित। देउता त फूलपाती रोजी लाडप्यार गद्दान, मनुष्य देउताका नाउँमाइ गाई भैँसा माद्दान। को र्यान मसान भन्ना, कैका र्यान गढ, कसेरी हटाउनु पड्यो विकृतिकी जड। को हुन पौपिजास भन्ना, कैथाइ भन्ना हत्या, अन्जान चौखुट्या पशु अकालैमा मद्या। दुयै कुरा मनमा लाग्या तबैकी लेख्याको, कोइ छौ कि विद्वान ज्ञाता खुल्दुली पोख्याको, कोइ छौ कि विद्वान ज्ञाता खुल्दुली पोख्याको। कोइ छौ कि चिलिमकी कोल यो चित्त बुझाउन्या शीर्षकमी वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीको रचना थ्यो। पञ्चेश्वर गाउँपालिका 5 जेबलकट्या बिसौना सोराड बैतडी बठे सम्झिराइथ्यो। भौत भौत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार सुरेश चन्द ठकुरी सहयात्रीजीलाई। खुबै निको जिज्ञासा, खुबै निको विचार भावना गीतमी पठाइदिया हुनाले भौत भौत धन्यवाद छ। यै प्रसंगमी कसैका केही भण्या मन भएले गीतैका माध्यमबठे हुक्का चिलिमलाई पठाइसकन्छ। दिलबहादुर धामीजीले केदारस्यौं गाउँपालिका 6 भाडसेन बझाङ पहाडको घर, बेतकोट 7 गाउजी बझाङी टोल कञ्चनपुर अच्याल बसाहन रे बेंगलुरु भारतबठे आउँदो दशैं घरै मान्या राखेको छु आशा शीर्षक राखबर एक रचना लेखिराइछ। कानका जमरा छुट्या निधारका टीका, खान्तल भातका थाली चुइया आँसु ढेका। कसा बभ्या गौरा तीज, कसी बभै दशैं, सोध्न्या छिया जन्म्या ठाउँका भेट्या भन्या कसै। मनका कल्पना मेरा मनै भित्र रया, दशैंका जमरा टिका सुइना धेक्दा भया। नै परदेश नाता गोता, नै माइती मावली, काजबार रुवाइला अर्न्या भाबिनी काँ होली। फेसबुक कौणा धेक्की नाइ छ्या, शुभकामना अति, डुल्न्या मन सम्हाली मुइले सक्यै नबकति। घट्टको मसिनो धुलो चालनु चाल्लाले, चाना हातलाई बस्नु अर्यो करम बाल्लाले। म परदेश बाबा घर जमरा लायै नाइ, बुवाका हातका टिका पैरन पाइया नाइ। आमा मेरी स्वर्गी लोग, घर मेरा बुवा, मुइ अभागी परदेश रुवा कर्म रुवा। साष्टाङ्ग दण्डवत अर्या हुक्का चिलिम बाटी, बाँचिरया मेरा बाबा दाइनी होइरै माटी। मेरा लाउन्या राता टिका था लाउनाइ रया हुन्, मु पैरन्या जमरालै ओइलिनाइ गया हुन्। खाउँ भनी हाल्याका गाँस सक्यै नबनिली, कान छाम्या निधार छाम्या आँसु पिली पिली। बाँचिरयै जिन्दगानी चलिरयै सास, आउँदो दशैं घरै मान्या राख्या को छु आश, आउँदो दशैं घरै मान्या राख्या को छु आश। आउँदो दशैं घरै मान्या राख्या को छु आश शीर्षकमी दिलबहादुर धामीजीको रचना थ्यो। बेंगलुरु भारत बठै लेखिराइ थ्यो, बेदकोट 7 गाउजी बझाङी टोल कञ्चनपुरका मित्र। बहुत बहुत धन्यवाद दिलबहादुर धामीजीलाई, खुबै निको रचना। परदेश भूमिमी दशैं मनाउन नपाएको भावना गीतमी लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद छ दिलबहादुर धामीजीलाई। गाईनकी गति मान्सनकी मति शीर्षक राखबर खड्गबहादुर पालजीको रचना छ। बेदकोट नगरपालिका 9 सुन्दरपुर कञ्चनपुर बठे लेखिराइ छ। हिन्दू देश नेपालमी गाईको पूजा हुन्थ्यो, गाई तिहार आउन्या बेला गाई नहुन्या रुन्थ्यो। बाटामी गाईको मेला, मोटर रोकिन्या, दोसरा तेसरा दिन गाई बाच्छा ठोकिन्या। सरकार पटक्क टोल्या, दुनियाँ छन लाटा, सपै मिली खण्न लाग्या नरकैका बाटा। नै रयो चद्दाकी वन, नै त पानी घाट, वन काटी गाउँ बसाल्यो, नै त रया फाँट। गाउँघर बाछ्वैन मिल्लो, आउँसेक हाल्ला कि, यै ठौरा दुनियाँकी मति कैलै सुधर्ला कि। चेला जान्या अर्खा देश, ब्वारी न बजार, गाउँघर बाछ्वैन आथि, बाटामी हजार। गायामा कराउनी हुन्नी, ठक्कर लागन तक, कति सराप दिनी हुन, परान जान तक। बुढाबुढी आश्रममी, गाई बाच्छा रोडमी, यिनै हुन् तबै त जान्या यमका खोडमी। ठाउँठाउँमी मन्दिर छन, ठौरा ठौरा धाम, गायामाकी इसी गति, कसै आत्थि फाम। इसै ठौरा कलि लागि, अन्तारी धेक्याइन, भयाकी कुरडी लेख्या, नभया लेख्याइन। यजमान बामनको कसो जोडा भयो, गोबरैले काम चलियो, गाई पाल्लु दिन गयो। गाई बाछा त पाल्लु रैछ, सबैले जाण्याले, गोबर लै काँ पाउन्या हो, गाई पाल्ल छाडेले। मर्या जिउना गौत चाइन्या, गोबर लै चाइन्या, गाईनको नाउँ हराया, गौत काँ है पाइन्या। गाई धपाउन्या पापीनको दुर्गति धेक्या छु, रिस मान्या नुन हाली खाया, लेख्दा त लेख्या छु। थोक्काइ भन्ना झिक्कै लेख्या, रोक्दिनौ कलम, हुक्का चिलिम सुण्न्याभरि सबैलाई सलाम, हुक्का चिलिम सुण्न्याभरि सबैलाई सलाम। खड्ग बहादुर पालजीको रचना थ्यो। बेदकोट नगरपालिका 9 सुन्दरपुर कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद खड्ग बहादुर पालजीलाई। हुक्का चिलिमलाई गाईनकी गति मान्सनकी मति शीर्षकको यो खुबै निको रचनाकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। गाईका त दुर्दशाइ छन्, रोणम्यू हो। हरे राम राम राम। धेक्दै किलाइ लगै मनैनी चसक्क हुन्छे। कोइयूँ गाई गाडीले मोटरले ठोकिबर तसाइ घाइते भएका छन्। कोइ मरिगया त च्याट्टै होइगयो त मरिया, तर कोइयूँ गाई घाइते छन्, टाँटिएका छन्, खान नपाइबर, पानी नपाइबर तिसले तड्पेका छन्। अब सबै मान्स छाड्डेका भणी गाल दिनान्, तर छाड्डे को हो भन्ने पत्ताइन लाग्दा रह्यो आजसम्म। सबै ठुली कुरडी त ताखिब छ। हुक्का चिलिमको आजको श्रृङ्खला सुण्नाइकिलाइ सँगै बस्दिया साथ दिया बहुत बहुत धन्यवाद छ। भोल 8:05 मी आजि तमसँग भेटघाट होली। इसी कुरडी कान रल्ला, देउडा साहित्यकार मित्रका इसाइ साहित्यिक रचना लैबर आउँला। भोल 8:05 सम्मैकिलाइ मै लगै दुई हात जोड्या रे बिदा बारी माग्या। नमस्कार।